सूरज रिकॉर्डिंग स्टूडियो डुमरसन। ग्राम पंचायत राज धनकी से भावी मुखिया प्रत्याशी रोशन तारा जी पति तैयब सर जी बानी, तो अब फिर भुलाए के नहीं थे, एकजुट होके कंधा में कंधा मिला के अब फिर रोशन तारा जी के धनकी से मुखिया बनावे के बा। दुखिया गरीबों के सहारा हो, रोशन तारा भइल बड़ी खारा हो, रोशन तारा भइल बड़ी खारा हो। दुखिया गरीबों के सहारा हो, तो अब सर भइल बनी खारा हो। धनुकी के भागे जगावे के बा, जगावे के बा, अब की ना भुलावे के बा। रोशन तारा के जितावे के बा, जितावे के बा, अब की ना भुलावे के बा। तो अब सर के जितावे के बा। हाँ तो भुलाए के नहीं थे, अब की रोशन तारा जी के भारी से भारी मतों से विजयी बनावे के बा। अध्ययन की पंचायत के आन मान शान के बढ़ावे के बा। तो याद रहे भैया चाचा नूनू दीदी फुआ सबका से नहीं हो रहा बा कि अब की रोशन तारा जी के मुखिया के ताज देव के बा। अध्ययन की पंचायत के विकास करावे के बा। रउरा लोग के सब अधिकार मिली, मुखिया बनाई पूरा प्यार मिली, मुखिया बनाई पूरा प्यार मिली। रउरा लोग के सब अधिकार मिली, मुखिया बनाई पूरा प्यार मिली, पूरा प्यार मिली। सुनी भैया सबके बतावे के बा, बतावे के बा, अब की ना भुलावे के बा। रोशन तारा के जितावे के बा, जितावे के बा, अब की ना भुलावे के बा। तो अब सर के जितावे के बा, जितावे के बा। हमरा रोशन तारा जी के यह कहनाम बा कि अर्जी हमार बा मर्जी बराउर, अर्जी हमार बा मर्जी बराउर। आ ठीक से ना चुने तो चुना जाई बाउर। ध्यान देवे के बा, सबका से यह नहीं हो रहा बा कि एकजुट होके रोशन तारा जी के भारी से भारी मतों से विजयी बनावे के बा। तैयब सर जी के मान के बढ़ावे के बा। आइल बारे रउरे दुआरी हो, हाथे जोड़ी वोट मांगता रे हो, हाथे जोड़ी वोट मांगता रे हो। आइल बारे रउरे दुआरी हो, हाथे जोड़ के वोट मांगता रे हो। जय काराइन के नाम के लगावे के बा, लगावे के बा, अब की ना भुलावे के बा। रोशन तारा के जितावे के बा, अब की ना भुलावे के बा। तो अब सर के जितावे के बा। सूरज रिकॉर्डिंग स्टूडियो डुमरसन।